શ્યામ સરકાર ન્યૂઝમાં આપનું હાર્દિક સ્વાગત છે દાહોદમાં શ્રી હનુમાનજી જન્મ મહોત્સવ નિમિત્તે રળિયાતી ગામમાં સ્થિત શ્રી હનુમાનજી મંદિરે ભવ્ય ભંડારાનો આયોજન કરવામાં આવ્યો જેમાં હજારોની સંખ્યામાં સૌ ભક્તો મહાપ્રસાદીનું લાભ લીધો આજરોજ શ્રી હનુમાનજી જન્મ મહોત્સવ નિમિત્તે રળિયાતી ગામમાં સ્થિત શ્રી હનુમાનજી મંદિરે ભવ્ય ભંડારાનો આયોજન કરવામાં આવ્યો જેમાં હજારોની સંખ્યામાં સૌ ભક્તજનોએ મહાપ્રસાદીનો લાભ લીધો માહિતી અનુસાર જાણવા મળેલ કે દાહોદ શહેરના રળિયાતી ગામમાં આવેલ શ્રી હનુમાનજી મંદિરની સ્થાપના ઓગણીસો છન્નુમાં થઈ હતી જેમાં શ્રી હનુમાનજીનો નાનકડું ભંડારાની શરૂઆત કરી હતી આજે આખા દાહોદમાં સૌથી મોટો ભવ્ય ભંડારો કરવામાં આવે છે જેમાં શ્રી હનુમાનજી મંદિરે ઓગણીસો છન્નુથી જ મહારાજજી અને ગામના લોકો વર્ષો વર્ષથી ભવ્ય ભંડારોનું આયોજન કરતા આવી રહ્યા છે જેમાં વર્ષો વર્ષથી ચાલતો આવી રહ્યો આ ભંડારો જેમાં વર્ષે વર્ષે સૌ ભક્તજનોની સંખ્યા પણ વધી રહી છે આજરોજ હજારોની સંખ્યામાં દાહોદ નગરના સૌ ભક્તોએ મહાપ્રસાદીનો લાભ લીધો હતો આવી જ રીતે સૌ દાહોદ શહેરના ભક્તોએ મહાપ્રસાદી ગ્રહણ કરવી જોઈએ અને ભગવાન શ્રી હનુમાનજીના આશીર્વાદ પણ લેવા જોઈએ ભગવાન શ્રી હનુમાનજીના આશીર્વાદથી આ ભવ્ય ભંડારો વર્ષો વર્ષથી ચાલતો આવી રહ્યો છે અને આગળ બી વર્ષો વર્ષ સુધી ચાલશે એવું જાણવા મળેલ છે શ્રી હનુમાનજી મંદિરની સેવા ગામના સૌ ભક્તો અને મંદિરના મહારાજજી સાથે મળીને સેવા કરી રહ્યા છે આવી જ રીતે ભગવાન શ્રી હનુમાનજીનો આશીર્વાદ દાહોદ નગરના સૌ ભક્તો પરિ જય હનુમાન જય મહાવીરા સરકારી જય હર હર મહાદેવ પવિત્ર ચૈત મિ શુક્સિવા भगवान हनुमान के जन्मोत्सव के सारे नगर जनों को विष्णजनों को हनुमान के प्यारे भक्तों को जय श्री राम और खूब खूब खुँ बधाई शुभ शुभकामनाएं सबकी जय जयकार हो सबकी मनोकामना पूरी हो हनुमान जी के चरण में आए सब की सबकी इच्छाओ, इच्छाओं अनिच्छाओं जो भी व्याधि पीड़ा तकलीफ हो वो हनुमान जी दूर करे और खुशियों के आशीर्वाद दे यही अभी ब्राह्मणों की तरफ से भगवान के चरणों में सेवा करते हुए शुभ आशीर्वाद प्रार्थना है ये हनुमान जी के द्वार तो भगवान राम को प्राप्त करना हो तो हनुमान जी के चरणों से जाना पड़ता है तो हनुमान जी के चरणों से आने के लिए भगवान ने जो रास्ता बनाया उन्नीस में जब इस मंदिर की स्थापना हुई थी हनुमान जी दादा नगर में उस वक्त ये नगर से बाहर नगर के चौराहे से भी दूर गांव का पादर बोलते हैं उस जगह पे विराजमान हुए यहाँ पे बैठ के दावत में सबसे बड़ी हनुमान जी की मूर्ति जो हनुमान बाजार में है उसके बाद से दूसरी सबसे बड़ी मूर्ति दिव्य प्रतिभा से भगवान यहाँ विराजमान है उन्नीस सौ छियानवे के अब तक निरंतर भगवान की हर उत्सव पे काली चौदह हो हनुमान जन्मोत्सव उसी दिनों में भगवान की दिव्य पूजा होती है अभिषेक होता है यज्ञ होता है और आज के पौन दिन भगवान जी का भंडारा होता है महाशिवरात्रि के दिन विशेष जब यहाँ से भगवान महादेव की सवारी होती है तो सवारी के अंदर इस मंदिर के से विशेष आने जाने वाले जो भी यात्री होते हैं उनके लिए विशेष प्रसाद की सुविधा होती है पानी की सुविधा होती है ताकि यात्रा में जाने वाले पैदल जाने वालों को कोई दुविधा ना हो और भगवान हनुमान उनको भक्ति शक्ति दे वो परंपरा भगवान की कृपा से हनुमान जी के आशीर्वाद से चलती आ रही है और आज वो भंडारा जो छोटे रूप में शुरू हुआ था प्रसाद के रूप में आज दिव्य भंडारे के रूप में नगर जाना आते हैं और भगवान का प्रसाद ग्रहण करके हम सभी हनुमान के भक्तों को सेवा करने का भगवान मौका देते हैं वही भगवान की कृपा है हमारे गुंडू महाराज इस मंदिर की सेवा में दिन रात निरंतर लगे होते गांव में सवा सेवा और भगवान के चरणों में श्री सेवा अर्पण करते हैं भगवान सदा उनके हाथों से ऐसे यश कम होते हैं उनके लिए गुरु महाराज को भी नमस्कार सभी नगर जन जिस भंडारे प्रसाद में ग्रहण करने आए और हम सबको सेवा का मौका दिया उसके लिए नगरजनों को भी प्रणाम और विशेष हनुमान दादा को इस कार्य को निरंतर वो भी आगे करते रहे चलता रहे इसी हमारे काया दे और हम अहंकार से दुष्ट बुद्धि से दूर होके निष्काम भाव से सेवा करें यही हनुमान जी से हमारे बताए जय श्रिया राम प्रभु हमारी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करो शेयर करो और हमारी इंस्टाग्राम फेसबुक और ट्विटर पेज ने फॉलो करो हमारी साथे जोड़ावा माटे आपनों खूब खूब आभार